बहुत ही खुशी की कत्था रई कि इन्ना सचमुच खरामटू पद्दा की धरती नू धर्मेस सरना एड़पा की शक्ति झंडा इजा लक्की रई, धर्मेस सरना एड़पा बना लक्की रई, संगे संगे आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा की भी आयोजन। और खुशी की कत्था ईद रई कि दव बेंजा भी इन्ना मना लक्की रई। बेंजा बुधराम उराँव और मधुरी उराँव ईर भी दोनों जन की बेंजा भी मना लक्की रई। तो ईद आदिवासिर की पहला ऐतिहासिक उल्ला हिको, ई उल्ला ती नमन समझना रई। और ई उल्ला की बेड़ा नू एन पुना गाड़ी कींदकन, टाटा पंच, और इन्ना इसन होरमा धर्म आयोग रई अगुवाई नू, धर्म आयोग ही गहरी सुविचार से, बढ़िया से गाड़ी पूजा मना लक्की रई, सरना झंडा इजा लगी और बढ़िया से एम होरमाम अक्कुन बुधिया बाबस अगुवाई नू और सबिता उराँव और संगे संगे मंजू उराँव, पिंकी उराँव, गुड़िया उराँव, परमिला उराँव और नेहा उराँव, सुषमा उराँव, बनु धर्म बाबा और इसन सुषमा और संगे संगे सुशील और धर्म बाबा गर रअनर इन्ना, म्यूजिक बाबा गर रअनर, मंगल उराँव और सुलेश उराँव और होरमार की उपस्थिति नू अक्कुन एम जब गाड़ी पूजन लेकर आया, तो गाड़ी पूजन इसलिए एन एदा बेद्दालदन कि सचमुच पुना जीवन एकाएक शुरू मना लक्की रई। और ई धर्म और समाज की भी पुना ऐतिहासिक उल्ला इन्ना हिको। नीम अनुभव ननके, महसूस ननके, एन उल्ला माख़ा मोटर किनुम कुद्दा लक्कर रहचकन, 12 बजे, 1 बजे, ठंडा हो, बरसात हो, गर्मी नू लगातार एन 2018 1 मई की एन पेंशन बरचकन, अदिक बाद लगातार काम नन्ते, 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 नन्ते इन्ना एन ई मुकाम नू रहचकन कि सचमुच इन्ना ऊखा माख़ा कुद्दा गे गाड़ी की जरूरत रई, ताकि एंग्है खुद की सुरक्षा और गर्मी नू, बरसात नू, चेंप झड़ी ती हूँ, मतलब एन विचलित मल मनोन और लगातार धर्म की नलख नंगोर, एंग्है धर्म आयोगारिन एन बहुत बहुत धन्यवाद बअदन और नीम हूँ इदिन बढ़िया से स्वीकार ननके और नीम हूँ एंगा गे आशीर्वाद चिके, ताकि एम गाड़ी नू ओक्कोम, बड़ी गाड़ी नू रओम और गाड़ी नू और आर की निम्हन हूँ एन आशीर्वाद चिअदन और आशीर्वाद नेदन कि चाला आयो ती कि नीन हूँ बढ़िया से एमा गे होरमाम के धन दौलत कमबअर के एम धन से अमीर, विचार से अमीर, होरमार गे एड़पन गाड़ी मोटर बरना चाहिए। तेन सबसे पहले बुधिया बाबा नीन अपना परिचय तेंगा और इन्ना एकासे लग्गा लगी कि सरना एड़पा इजा लगी और एड़पा नू गाड़ी पूजा मना लगी। इन्नन्ता करमटू पद्दा नू सरना एड़पा बना लगी अन्ते दौ कुना और संगे संगे नया इतिहास, पुना इतिहास बना लगी। काल की इन्ना सरना एड़पा गने संगे संगे दौ बेंजा हूँ इन्ना शुरुआत मना लगी आदिवासी समाज नू और एम्है चितरंजन बाबस गही पुना गाड़ी ओन्दस अदिग हूँ इन्ना संगे संगे पूजा मना लगी। ई एरा की एंग्है जिया नू बहुत खुशी और बहुत दौ लग्गा लगी। तो अक्कुन एंग्है मैडम सबिता उराँव रई, आद गोन की नीन थोड़ा सा संदेश चिआ। होरमारिन जय धरम। जय धरम। इन्ना इसन बरचकादत नाम खरामटू पद्दा नू। इन्ना सरना एड़पा गही उद्घाटन भी रई, शाखा नंबर 24 गही। और इसन इन्ना खरामटू पद्दा नू धरम आयो गही बेटी गही बेंजा भी इन्ना रई। और संगे संगे इन्ना धर्मेस गही सरना एड़पन ता मुड़मा चौक ती धरम बाबा चितरंजन उराँवस गही गाड़ी हूँ पूजा मना लक्की रई। तो ई गाड़ी गही होरमा गही सहयोग गने और होरमा गही विचार गने ई गाड़ी ख़ेंदरकी रई। तो एन बआ चाहोन कि निम्है सहयोग गने और निम्है सलाह विचार गने इन्ना गाड़ी ख़ेंदरा और निमन बहुत बहुत धन्यवाद चिआ बेद्दन एन कि निम्है चलते इन्ना गाड़ी ख़ेंदरकी रई। तो इन्नम बआ कोरे निमन एन पुनः से जय धर्मेस ननी। तो धर्मेस सरना एड़पा गही शाखा नंबर 1 धरम आयो पिंकी अदिन बओन की छोटा सा संदेश है। होरमारिन जय धर्मे। हाँ, तो इन्ना बहुत खुशी गही उल्ला रई कि इन्ना खरमाटो धरती नू इन्ना धर्मेसिन अरा चाला आयोन सरना एड़पा इन्ना कुल्ला लिकी रई, शाखा नंबर 24 गही। और इन्ना नम्है आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही धर्म गुरु चितरंजन बाबस गही आशीर्वाद और जितना भी इन्ना धर्म आयो धर्म बाबा रअनर होरमर गे आशीर्वाद गने इन्ना दव कुन धर्म बाबा इन्ना कोहाँ गाड़ी खिंदका रअदस, तो इन्ना बहुत दव लग्गा लगी रई। और अक्कुन चाला आयो धर्मेस करम बाबस गही नामे तुरु नाम होरमम गाड़ी नू पूजा नना लक्का रअदम। तो अवंदम बअर की एन होरमारिन और ओंगोन जय धर्मे। जय धर्मे। तो ई दव बेड़ा नू एन धर्मेस सरना एड़पा गही शाखा नंबर जो 3 मंजू धर्म आयोन बओन का आद हूँ नीन संदेश चिआ छोटा सा। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। इन्ना खरमट्टो पद्दा नू बरअर की बहुत खुशी लग्गा लगी रई। इन्ना बिरस मुन्नी धर्म आयो गही एड़पा नू धर्मेसिन अरा चाला आयो सरना एड़पा गही उद्घाटन शाखा नंबर 24 गही मना लगी रई। और आद गही संगे संगे दव बेंजा और आद गही साथे फिर ही एंग्है धर्मगुरु चितरंजन बबस गही पुना गाड़ी गही पूजा मना लगी रई। तो अन्नेम एम हमेशा धर्म बाबा ती संगे नलख नना लगदम और अन्नेम अक्कुन अन्ने नलख मना लगी रई कि बहुत खुशी लग्गी और हुरमी अड्डा नू धर्म स्थान नू काना गे कालेन तो बहुत दव लग्गी। अतना ही बअर की जय धर्म। हाँ, ओन्टा ओन्टा इस्ता जो इन्ना सुखद पल रई, पलन होरमिन एदना गे काम ननोन, अक्कुन धर्मेस सरना एड़पा गही झंडा आद गाड़ी मंजा केरा भीतरी हूँ, बाहरी हूँ, और अक्कुन पूजा मन्ना रई, और अक्कुन बेंजा गही रई, आद बेंजा एकासे मनो सहज तरीका से आदिन भी एदना गे नलख ननोन, तो सचमुच इन्ना नया जीवन, नया सोच, नया गाड़ी और समय के अनुसार नमा गे परिवर्तन मन्ना की जरूरत रई। समय ओन्टा मल रई, ओन्टा चीज नू धरचका रहचकन ती गड़बड़ मनी काली, तो एका चीज नमन दुख चिई, एका चीज नमन कमजोर ननी, अन्ने काम धंधन अम्बर की पुना से और सहजता से काम नन्ना चाहिए और अपना स्वयं के धर्म नू आस्था और पूर्ण विश्वास उइया गे इन्ना लगातार एन काम लक्कादम, धर्मेस सरना एड़पा गही और आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही अगुवाई नू। ताकि जय चाला आयो। जय चाला आयो। होरमा, एम इन्ना, एम इन्ना, खरमट्टो पद्दा गही धरती नू, धरती नू, गाड़ी पूजा नना लगदम, होरमर गही संगे संगे पूजन नन्तर के और गाड़ी नू जब भी एकसानु कालोम बरोम उर्मी अड्डा एक ननके और सत्य की शक्ति नू होरमर की सुख शांति से कालोम बरोम आशीर्वाद चिके। रोड नू, रस्ता नू, बेड़ा नू, ऊखा माखा, हर अड्डा, हर स्थिति, हर परिस्थिति नू दौले से निंग्है शक्ति गने दौ से कालोम बरोम अन्ने आशीर्वाद चिके। जय सरना, जय करम बाबा, जय धर्म बाबा, जय धर्मेसी सरना एड़पा, जय शक्ति खुटा, होरमा गही आशीर्वाद चिके। जय चाला, जय चाला, जय चाला। जय चाला आयो, जय चाला आयो, एमा गे, होरमम गे, अमीर बना गे, अमीरी के रास्ता नेका गे, एमा गे ज्ञान, बुद्धि, लूर बुद्धि चिके, एम इन्ना दौ से गाड़ी पूजा की ईद आशीर्वाद नेआलदम, धर्मेस सरना एड़पा और दौ बेंजा गही शुभ अवसर। जय सरना, जय करम बाबा, जय सतने, जय शक्ति, जय शक्ति, जय सरना। तो अध्यक्ष साहेब अपने बात करा, ताली खड़का चलता है ना। जय सरना। एम तीन प्रकार की फल चिअर की प्राकृतिक शोभा नेआलदम। एम गाड़ी नू ओक्कोम कुद्दोम, एम बढ़िया से प्राकृतिक शोभा चिके होरमारिन प्रेम की रास्ता, शांति की रास्ता, सहयोग और मदद की रास्ता एदा ओंगोम अन्ने आशीर्वाद चिके। जय प्राकृतिक, जय प्राकृतिक, जय सत प्राकृतिक, जय सत प्राकृतिक, जय सत प्राकृतिक, जय सत प्राकृतिक। सरना एड़पा, धर्मेसी सरना। चार साइड में। फिर आगे बढ़ते हैं, पूरा पश्चिम उत्तर तक। चार साइड का। पीछे भी करना। पाड़ा, पाड़ा, पीछे। उच्चासे आयो बाबा, बरासे भाई बा, धारा चल रे। जय प्राकृति। एम्है होरमार गही आशीर्वाद चिके और दौले से गाड़ी पूजन लगदम, सारना एड़पा ती एमा गे आशीर्वाद चिके। डबनी चिउवा धरमेस